राम राम साथियो। एह् दिक्खो, साढ़े बुड्ढिये दी पींह्ग बी चढ़ी। कन्नै चढ़ी दी धुप्प ते कन्नै पवा दी बरखा। एह् साढ़े उधमपुरे दे नज़ारे न इस बेल्ले दे, शामीं दे। इस बेल्लै टाइम होआ दा 6:30 बजे, शामीं दे 6:30 बज्जा दे। ते अ'ऊं छत्तरी लेइयै चढ़ी दी छत्तै पर। ठंड बड़ी जबरदस्त होई। ते साथियो, अपना अपना ध्यान रक्खेओ, की के कोविड आह्ला डर बी ऐ ते जनेही ठंड ऐ तां खास करियै बच्चे जैदा बमार होंदे इस मौसम बिच। धुप्प चढ़ग ते गर्मी लग्गनी, बरखा पौग ते ठंड। एह् दिक्खो, हैन दो न, इक दूआ बी ऐ फिक्का नेहा दूआ लग्गा दा। बुड्ढिये दी पींह्ग, इंद्रधनुष, रेनबो। दिक्खो, पूरा सर्कल बने दा, ओह् उप्पर जेह्ड़ा, उप्पर आह्ली गुलाई ऐ, ओह् थोह्ड़ी फिक्की ऐ। इक होर ऐ, ओह् जैदा फिक्का जेहा, ओह् निं इन्ना स्हेई होआ दा ऐ। एह् न साढ़े उधमपुरे दे शामीं 6:30 बजे दे नज़ारे अज्ज दे। लोकें कनकै दियां बाड्ढियां करी करी रक्खी दियां, इस बरखै च कनक बी खराब होई जानी। एह् दिक्खो।